जला वतन मुफ़्कर जो रूह। तो मेटड़ियस तो लय छिणस हैरानगी तो सां हुई, ए सिंध मुंहिंजी दिल लगी दीवानगी तो सां हुई। पाज़ीब तुंहिंजे पेर मां लाथा सदाई कातलनि, फेरा सवे तुंहिंजे मथां पाता जलादी जाहलन। तेज़ीब खे नेहर विझी गीलियो सदियुनि खां गासबन, तारीख़ जूं छातियूं छिकी छाड़ियो आ पागलन। इनकार जे बस रूप में तोखे ॾिसी सदको चयमि, झूझार जज़्बनि जा झंडा गीचनि विचां ॻोल्हे कढियमि। तीरनि जे ज़ख़्मनि जा कंवल अहसास में मेड़ी रखियमि, लहरी बंदर जी बाख जो हींयो खणी दिलि सां ॿधमि। माठार में किरड़ी केॾारे जूं अखियूं मुंहुं में खुलियूं, मुअतर लतीफ़ी आंगरियुनि जी वास मोखे गुल कयो। हू बावफ़ा बाग़ी अखियुनि जो रूह मों ओढे छॾियो, ए सिंध तूं मुंहिंजी हुए में हल थी बादल थी, ज़हरी अची पोइ दूर जे वासीक जो चालाक फुर। मारी लुटी वियो मोहबतियूं ही ज़िंदगियूं ही रोशनियूं, मुंहिंजे मथां सिरकी वही आकाश तुंहिंजे जी चुनी। आकाश मोखे वियो खुंभी अलहास जी वस्ती खणी, चौकनि अंदरि ॻोठनि अंदरि ॻोल्हा कयमि तुंहिंजी घणी। पाती न मो जाती न मो उबकार तुंहिंजी सा किथे, हा बेहसी जी बाट में ॿेड़ा सभई साड़ी छॾियमि। रण जी अंधियुनि राति में तोसां मिली तोखे चुमियमि, वसराम को पाई वॾो पंहिंजियूं अखियूं ॿोटी छॾियमि। ए सिंध ही बेगानगी मोसां हुई, ए सिंध ही दीवानगी तोसां हुई, ए सिंध मुंहिंजी दिलि लगी दीवानगी तोसां हुई।